सवाल इहो थियणु घुरिजे त इहो धर्म छो लॻो ऐं उन जो पीर साहब ख़ुदि जवाबु ॾेई चुको त जेको आहे उहो एस्टेब्लिशमेंट या जेके बि फ़ैसिला कंदड़ धुरियूं आहिनि उन्हनि सिंध लिखे पढ़े ॾेई छॾी आहे ज़रदारी साहिब खे ऐं इलेक्शन में उहो जेको आहे उन्हनि साबित बि कयो ऐं हुन इहो प्रेस कॉन्फ्रेंस में चयो त अगरि जेकॾहिं सभु कुझु तव्हांखे ज़रदारी साहिब खे ॾियणो हो त असांखे ॿुधाए छॾियो आहे ऐं अॼु हुन तकरीर में हुन इहो चयो त असांखे 3 महीना अॻु में ख़बर पए चुकी हुई यानी 3 महीना अॻु में जेको हुननि प्लान ठाहियो पीर साहब वारनि वटि हुयो ऐं हुन इहो बि चयो त असां वटि ऑप्शन्स हुया त असीं बाइकाट करियूं या हेॾां वञूं इलेक्शन ॾांहुं वञूं ऐं हुन चयो त असां इलेक्शन जी चूंड कई छाकाणि त असां हिन पूरे सिस्टम खे एक्सपोज़ करणु पिए चाहियासीं। सभी दोस्तन के सलाम ऐं इंडस डायलॉग में एक दफ़ो ॿीहर भलीकार मां तव्हांजो दोस्त मंसूर कलवड़ ऐं हफ़ीज़ आरी सर असां ॿई तव्हांजे साम्हूं हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं। सिंध में तमामु घणी सियासी उथल पुथल आहे, समूरे मुल्क में आहे, पर स्पेसिफिकली असां सिंध ते पंहिंजी गुफ़्तगू कंदा आहियूं। मुल्की मामला बि कोशिशि कंदा आहियूं त हफ़ीज़ खां पुजनि हुन ते गुफ़्तगू कजे ऐं पोइ सिंध जेको पंहिंजो वतन आहे उते जेके हालतूं क्रिएट थियनि थियूं उन ते पाण हमेशह गुफ़्तगू कंदा रहंदा आहियूं। ऐं हिन हफ़्ते असांजा 2 सेशन अॻु में सिंध में जेके इलेक्शन्स थियूं या उन्हनि खे सिलेक्शन्स चइजे या किथां तय थियूं उन्हनि ते गुफ़्तगू थी चुकी आहे। पीर साहब पागारे जन शुरू में जेको चयो त बाबा असां ही जेका धांधली थी आहे हिकिड़ी तारीख़ी धांधली जंहिंमें एस्टेब्लिशमेंट सिंध ज़रदारी लीग खे पीपल्स पार्टी खे लिखी ॾिनी आहे, इन करे असां जेके 2 सीटूं खटियूं आहिनि GDA वारनि हुतां विथड्रा कंदासीं ऐं असीं हिकिड़ी डिघी तहरीक हलाईंदासीं। ऐं हुन खां पोइ GDA क़यादत इहो फ़ैसिलो कयो हो त हैदराबाद बाईपास खे असीं बंदि कंदासीं ऐं उहे धुरियूं जेके सम्झनि थियूं त जेको अवामी मैंडेट आहे उहो पीपल्स पार्टी वटि आहे, उन्हनि खे असां लखे माण्हू गॾु करे इहो मैसेज ॾींदासीं त माण्हू GDA वटि आहिनि। सिंध जो जेको हक़ीक़ी बाशऊर तबिको आहे उहो GDA सां गॾु आहे ऐं कुझु घणा माण्हू त अहिड़ा आहिनि जेके असांजी वोट बि कास्ट कोन था कनि छाकाणि उन्हनि जो हिन सिस्टम में यकीन ई न आहे। सो अॼु पीर साहब पागारे जी सरबराही में समूरी GDA क़यादत ऐं हुरनि जो वॾो अंग ऐं ॿियूं जेके सियासी पार्टियूं आहिनि उन्हनि जा कारकुन बाशऊर सिंधी जेके पीपल्स पार्टी जी मुसलसिल जेका हिकिड़ी कारकर्दगी आहे 15 सालनि जी उनखां बेज़ार आहिनि, उहे हैदराबाद वारे थाणे में पाण खे नज़र आया। पाण हलूं था हफ़ीज़ जी तरफ़ ऐं उनखां पुछूं था त कहिड़ा मामला थिया, छाकाणि त हफ़ीज़ हुते जामशोरे में रहे थो ऐं उते ई मौजूदु हो। सो हफ़ीज़ उमीद त तव्हां ठीकु हूंदो। हाल अहिवाल ॿुधायो त अॼु वारो जेको धरणो हुयो कल्ह खां इहो ॿुधण में पिया आयो त इहो पहिरियों दफ़ो थियो आहे जो धरणे वारी जॻह ते माण्हू हिकिड़ो ॾींहुं अॻु में पहुची वञनि ऐं एॾी वॾी तादाद में माण्हू पंधु पहुता, उन्हनि गाॾियुनि जी बि सहूलियत अख़्तियार न कई। सो लखनि जी तादाद में माण्हू नज़र आया मोटरवे जे ॿिन्ही पासे ऐं पोइ धारणो लॻायो वियो। माण्हू कीअं हुआ, उनमें सिर्फ़ु हुर हुआ जेके पीर साहब जो दीदार करण आया हुआ, छाकाणि त कुझु धुरियुनि जो इहो मौक़ुफ़ आहे त हुर कंहिं सियासी तहरुक लाइ कोन आया, कंहिं सियासी तहरीक लाइ कोन, पर पीर साहब जन जो दीदार करण आया। सो तव्हां हुते मौजूदु हुयो, तव्हां छा ॾिठो, कहिड़ियूं हालतूं हुयूं, कहिड़ो निज़ाम हुओ ऐं जलसे में अहिड़ो छा थियो, ॿुधायो। मंसूर वॾी महिरबानी। मंसूर पहिरीं ॻाल्हि त आऊं थर सां तालुक़ु रखां थो ऐं मुंहिंजे लाइ जेका हुरनि जी अॼोको जेको स्ट्रेंथ हुई या पावर शो हो उन में जाम वाक़ुफ़ु आहियां। जेको माण्हू थर में रहे थो उन्हनि खे ख़बर आहे त हुननि वटि हिकिड़ी पॉलिटिकल पावर आहे या जेको फर्दी कुवत केतिरी मुतहद आहे, केतिरी मज़बूत आहे। जेके जामशोरे में अॼु माण्हू रहिया पियो उन्हनि जे लाइ अॼु कुझु हैरान कुन ॾींहुं हुयो, छाकाणि त हुरनि जो जेको तरीक़ेकार रहियो आहे पीर साहब सां गॾोगॾु या जिथे बि पीर साहब वञे थो त उते जेका हुनजी प्रोटेक्शन जीअं हू संभालीनि था, जीअं हू जेको आहे पूरे इलाइक़े खे पंहिंजे असर हेठि आणनि था, पंहिंजे कंट्रोल हेठि आणनि था, त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त हू अंग्रेज़ सां जेके आहिनि उहे विढ़िया आहिनि त हुननि वटि हिकिड़ो डिसिप्लिन ज़रूरु आहे। सो जामशोरे में जेके बि रहनि था उन्हनि जे लाइ उहो जेको डिसिप्लिन हो उहो नई ॻाल्हि हुई। बाक़ी रही ॻाल्हि इहा त सवाल इहो थियणु घुरिजे त इहो धर्म छो लॻो ऐं उन जो पीर साहब ख़ुदि जवाबु ॾेई चुको त जेको आहे उहो एस्टेब्लिशमेंट या जेके बि फ़ैसिला कंदड़ धुरियूं आहिनि उन्हनि सिंध लिखे पढ़े ॾेई छॾी आहे ज़रदारी साहिब खे ऐं इलेक्शन में उहो जेको आहे उन्हनि साबित बि कयो ऐं हुन इहो प्रेस कॉन्फ्रेंस में चयो त अगरि जेकॾहिं सभु कुझु तव्हांखे ज़रदारी साहिब खे ॾियणो हो त असांखे ॿुधाए छॾियो आहे। ऐं अॼु हुन तकरीर में हुन इहो चयो त असांखे 3 महीना अॻु में ख़बर पए चुकी हुई, यानी 3 महीना अॻु में जेको हुननि प्लान ठाहियो पीर साहब वारनि वटि हुयो ऐं हुन इहो बि चयो त असां वटि ऑप्शन्स हुया त असीं बाइकाट करियूं या हेॾां वञूं इलेक्शन ॾांहुं वञूं। हुन चयो त असां इलेक्शन जी चूंड कई छाकाणि त असां हिन पूरे सिस्टम खे
एक्सपोज़ करणु पिए चाहियासीं। ऐं पोइ तव्हां ॾिठो त पोइ अॼु इलेक्शन में रिगिंग जे ख़िलाफ़ जेको आहे उहो धरणो लॻो। धरणो कोन हो बल्कि लखे माण्हू हुआ। हैरान कुन ॻाल्हि इहा आहे त माण्हू ख़ुदि जेके आहे न, जेके पॉलिटिकल पार्टीज़ हूंदियूं आहिनि, जॾहिं हू जलसा कराईंदियूं आहिनि त हू माण्हुनि लाइ खाधे जो बंदोबस्तु कंदियूं आहिनि, हू माण्हुनि जे लाइ कन्वेंस जो बंदोबस्तु कंदियूं आहिनि, माना हिकिड़ी पूरी कोऑर्डिनेशन हूंदी आहे। पर पीर साहिब जा जेके बि मुरीद हुआ उहो तव्हां ॾिठो त कल्ह राति ई जामशोरे बाईपास ते पहुची चुका। ऐं साईं असगर गुरफत जे लफ़्ज़नि में असां त सभु कुझु ॾिठो पिए ते जामशोरे में, त उहे जामशोरे जे रस्तनि ते ऐं जबलनि ते हक़ीक़ी तौर ते जेकॾहिं कल्ह तव्हां शाम जो 6 बजे मंज़र ॾिसो आहे त तव्हांखे माना उते का बि इंतज़ाम नज़र कोन आया पे त इहे माण्हू रहंदा कीअं। पर ओबियसली उन माण्हुनि जी तयारी हुई पंहिंजे पाण में, ऐं माण्हू राति खां ई उते मौजूदु हुया। तुंहिंजे लफ़्ज़नि में त इहो तारीख़ में पहिरियों दफ़ो थियो आहे, तारीख़ में पहिरियों दफ़ो न आहे थियो, इहो हुरनि वटि सदाईं इहो तरीक़े कर रहियो आहे। जिथे बि पीर साहिब ईंदो आहे त हू हिकिड़ो ॾींहुं अॻुवाट उते पहुची वेंदा आहिनि। ऐं ख़ासि तौर ते जेके आहिनि माण्हू उहे प्यादल ईंदा आहिनि त पीर साहिब जो हुकुम आहे त गाॾी में बि न चढ़िबो, प्यादल अचिबो। एतिरी हुननि जी अक़ीदत मंदे पंहिंजे मुर्शिद सां। ऐं हुननि जो मुर्शिद घटि, हुननि जो महबूब वधीक आहे। सो हुनखे ॾिसण जे लाइ बि आता हूंदा आहिनि, इहो बि नो डाउट हिकिड़ो पर्सपेक्टिव मौजूदु आहे। पर हिते जेको पर्सपेक्टिव उहो इहा आहे त पीर साहिब सां या जेका बि जीडीए जी हुई अलायंस हुई, उन सां धांधली कई हुई। ऐं तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त इहो पर्सपेक्टिव हिकिड़े नौजवान खे बि ख़बर हुई ऐं हिकिड़े अछड़े थर खां आयल 100 सालनि जी पोड़े खे बि ख़बर हुई। छाकाणि त अछड़े थर जी सीट जेका आहे उहो सदाईं खटंदा रहिया आहिनि मुस्लिम लीग फंक्शनल वारा, ऐं पोइ हाणे जीडीए। बट जेको आहे 2018 में बि हुननि खे हारायो वियो, ऐं हींअर बि हू चवंदा धांधली करे असांखे हारायो वियो। सो उहो माना ख़बर आहे त धांधली कीअं कई हुई, कंहिं कई, छा थियो। सो इहो जलसे जा हाल अहिवाल आहिनि, ऐं जलसो वेल डिसिप्लिन हुयो। सिंध में जेके आहिनि माज़ी में जलसा जेके थिया आहिनि उन्हनि में डिसिप्लिन नज़र कोन आयो। स्पेशली तव्हां ॾिठो जेको धरणो लॻो बहरिया टाउन जे आॾो, उहो त बिल्कुलु बेतंज़ीम ऐं बेतरतीब हिकिड़ी शिकिल हुई उन धरणे जी, पर ही बिल्कुलु डिसिप्लिन हुयो। लखनि माण्हुनि जे विच मां बि तव्हां ॾिठो पिए त उहे एम्बुलेंसिस जेके आहिनि उहे आयूं पिए, उहे गाॾियूं जेके आहिनि उहे आयूं पिए। ऐं उन्हनि खे जेको मथां स्टेज तां हुकुम ते कयो वियो, माण्हुनि उहो हुकुम फॉलो ते कयो। माना तमामु वॾी ॻाल्हि हूंदी आहे त लखनि माण्हुनि जो जेको हुजूम आहे उहो हिकिड़े हुकुम खे फॉलो करे ऐं हिकिड़ी गाॾी खे रस्तो ॾे, ऐं हिकिड़ी गाॾी बाहिस हिफ़ाज़त जेका आहे उहो लखनि माण्हुनि मां गुज़रे वञे। त जेके बि नौजवान या जेके बि माण्हू या जिन बि माण्हुनि फर्स्ट टाइम अहिड़ो शो ॾिठो, उन्हनि जे लाइ ज़रूरु शयूं हैरान कुन हुयूं। बाक़ी सफ़दर अब्बासी ॿुधायो धरणे जे पोयां जो मक़सदु जेको आहे उहो, जेकॾहिं तव्हां धरणो ॿियो कुझु बि न ॾिसो, सिर्फ़ु सफ़दर अब्बासी जी हिकिड़ी क्लिप ॾिसो त उन में तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त हुननि धरणो हयो छो। सफ़दर अब्बासी जी क्लिप, बल्कि सफ़दर अब्बासी इहो चयो त असांखे इलेक्शन खां पहिरीं कुझु धुरनि असांखे इहो चयो त मैंडेट तो ज़रदारी साहब के पास है। ठीकु आहे, माना जीडीए खे चयो वियो त बाबा सिंध जो मैंडेट जेको आहे उहो त ज़रदारी वटि आहे, सिंध जो माण्हू त ज़रदारी खे वोट थो करे। पोइ सफ़दर अब्बासी चयो त ये देखे मैंडेट, ऐं माण्हू त मौजूदु हुया। जेकॾहिं तव्हांजे साम्हूं 10-15 लख माण्हू मौजूदु हुजनि ऐं तव्हां चओ त मैंडेट के ॿिए माण्हू वटि हुजे, या कादिर मक्सी हिकिड़ी इंतिहाई अहम ॻाल्हि कई, उहो बि हिते ॿुधाईंदो हलां त तव्हां कश्मीर खां कराची या पूरे सिंध में ज़रदारी जो नालो वठंदो त माण्हू पहिरीं 2-4 गारियूं ॾींदा ऐं पोइ ज़रदारी जो नालो खणंदा। ऐं उन माण्हुनि खे तव्हां 84-85 सीटूं ॾेई छॾियूं। इहो हिकिड़ो मैंडेट जी तौहीन आहे। हाणे असुल जेको धरणो लॻो हो उहो धांधली, इलेक्शन में धांधली जे ख़िलाफ़ लॻो हो, ऐं मौक़िफ़ इहो त पीपल्स पार्टी खे सिंध जो मैंडेट जेको आहे उहो ॾिनो वियो आहे मथे शयूं मैनेज करण जे लाइ। बट सफ़दर अब्बासी जेके ॿिया बि मुक़रर हुया, उहो ॿुधाइण माना कन्विंस कबो आहे मैसेज त बाबा इलेक्शन थी कीअं, उनखे रिग कंहिं कई ऐं छो कई। माना हिकिड़ो इहे 2 हिकिड़ा सवाल आहिनि। बाबा रिगिंग जे पोयां कुवतूं कहिड़ियूं हुयूं, उन्हनि जो मक़सदु कहिड़ो हो, उन्हनि छो कोन चाहियो त जीडीए सिंध जी हुकूमत में अचे। ठीकु आहे, त हिकिड़ो प्रॉपर कन्विंस न हुई मैसेज जी, जेको हिकिड़ी पॉलिटिकल लाइन हूंदी आहे ऑब्वियसली उहो कोन ॿुधाई वई। ऐं पीर साहब पंहिंजे अपोनेंट स्पेशली ज़रदारी साहब खे या पीपल्स पार्टी जो नालो बि कोन वरितो, ऐं हुन फ़ौज ते तारीफ़ कई, फ़ौज जी तारीफ़ कई। ऐं हूं त पूरी दुनिया जेका आहे उनखे ख़बर आहे त पाकिस्तान में इलेक्शन्स केरु कराईंदो आहे। त इहो हिकिड़ो फिला रहिजी वियो। इहो फिला छो रहियो, इहो असां तव्हां खां पुछंदासीं।
त इलेक्शन त जेको कराईंदो आहे तव्हां उन जो जॾहिं नालो ई कोन वरितो त पोइ तव्हांजो धरणो कंहिंजे ख़िलाफ़ हो, ठीक है, तव्हां ॻाल्हि वाज़े करियो। बट माय ओपिनियन इज़ कि हुननि जो धरणो कंहिंजे ख़िलाफ़ न हो, कंहिं इदारे जे ख़िलाफ़ न हो, कंहिं पार्टी जे ख़िलाफ़ न हो, कंहिं तंज़ीम जे ख़िलाफ़ न हो, इवन ज़रदारी साहब जे बि ख़िलाफ़ न हो, ठीक है। अयाज़ लतीफ़ पलीजो भले केॾियूं बि तकरीरूं करे, पर पीर साहब जो जेको अॼोको धरणो हो या जेको पावर शो हो उहो ज़रदारी साहब जे ख़िलाफ़ न हो। उहो असुल कुवतुनि खे ॿुधाइण हो त बाबा मैंडेट ही पियो आहे, या मुंहिंजो जेको हिकिड़ो मैंडेट आहे, ठीक है, उन खे तव्हां तस्लीम नथा करियो ऐं मूं वटि जेका आहे उहो ताक़त ही आहे ऐं मुंहिंजी ताक़त खे तस्लीम न कयो वियो त जेके ऑप्शन्स आहिनि उहे तमामु घणा आहिनि। ऐं उन में तव्हां पोइ मोहम्मद सुमरे जी जेका आहे उहो स्पीच ॿुधी हूंदी, ऐं घणनि माण्हुनि जेके स्पीचिस कयूं उन्हनि चयो त हार्डकोर पीर साहब जो मौक़ुफ़ ईंदो, पर पीर साहब अञा बि पंहिंजे मौक़ुफ़ में नरमी ॾेखारी। सो इहे आहिनि जलसे जा हाल अहिवाल। असां तव्हां खां पुछूं था त धरणे खां अॻु में हिकिड़ो सोशल मीडिया ते, सिंध जी सोशल मीडिया ते हिकिड़नि माण्हुनि चयो त पीर साहब खे इनकलाब आणणु घुरिजे, ॿियनि माण्हुनि चयो त पाकिस्तान सां बग़ावत करणु घुरिजे, टिनि माण्हुनि चयो त अलाए छा करणु घुरिजे, हिकिड़नि वरी चंद माण्हुनि चयो त पीर साहब तरक़ी पसंदि न आहे। सो हिकिड़ो पूरो नैरेटिव ठाहियो वियो। तव्हां कीअं था ॾिसो हिन पूरे धरणे खे ऐं इहे जेके बि इनकलाबी आहिनि या तरक़ी पसंदि आहिनि उन्हनि जी ज़ाती ख़्वाहिशुनि ते तव्हांजो छा मौक़ुफ़? हफ़ीज़, सभ खां पहिरीं तव्हां जेके हाल अहिवाल ॾिना, बिल्कुलु मूं बि इहे समूरा हाल अहिवाल लाइव ॾिठासीं, पर मोबाइल फ़ोन ते, पर तव्हां त उते मौजूदु हुआ, तव्हां जेके हक़ीक़तूं ॿुधायूं बिल्कुलु दुरुस्त। सो हफ़ीज़, सिंध जे अंदरि जेके तरक़ी पसंदि सॾाईंदड़ धुरियूं आहिनि, जिन खे चवणु त न घुरिजे, पर आदिल अब्बासी कुझु साल अॻु हिकिड़ो मज़मून लिखियो ज़बरदस्त, उन में उन लिखियो त सोशलिज़म जे तॾे ते वेठल सोगवार कांधी। सो ही जेके अञा ताईं सोवियत यूनियन जे पाण चवंदा सोशलिज़म असां लाइ बि, असां बि दरअसल बुनियादी तौर ते मार्क्सिस्ट आहियूं, असांखे मार्क्सी फ़िकिर ऐं इंसानी तारीख़ जो तमामु वॾो फ़िकिर आहे जंहिंखे कंहिं बि सूरत में रद्द नथो करे सघिजे। बहरहाल हू जेको सोवियत यूनियन जे तॾे ते वेठल जेके सोगवार कांधी आहिनि, अञा ताईं उन्हनि खे जेका उमेद आहे उहा मास्को मां नज़र अचे पई। त बाबा जेकॾहिं सिंध में बि कुझु थिए, पाकिस्तान में बि कुझु थिए, त उन जी जेका डिक्टेशन आहे उहा मास्को खां अचे। ऐं मास्को खां सवाइ या सोशलिस्टनि खां सवाइ, कम्युनिस्टनि खां सवाइ सिंध जे अंदरि को बि माण्हू तरक़ी पसंदि न आहे। सो बक़ौल अयाज़ जे त जेकॾहिं मार्क्सिज़म खे मञणु, सिर्फ़ु मार्क्सिज़म खे मञणु ऐं ख़ुदा जे वजूद में जो इनकार करणु जेकॾहिं तरक़ी पसंदी आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु, ऐं जेकॾहिं मार्क्स जी जदलियात में यकीन रखणु तरक़ी पसंदी आहे, त पोइ अयाज़ चयो त आउं तरक़ी पसंदि न आहियां। छाकाणि त केरु बि माण्हू जीअं मज़हब चवे थो त तव्हां असांखे फॉलो नथा करियो त तव्हां काफ़िर आहियो, यहूदी ईअं चवनि था, ईसाई ईअं चवनि था, हिंदू ईअं चवनि था, इस्लाम ईअं चवे थो। हाणे उहा जेका आइडियोलॉजी आहे, उहा जेका स्ट्रेटजी आहे, त बाबा जेकॾहिं तव्हां असां सां गॾु न आहियो त तव्हां रुजत परस्त आहियो, क़दामत परस्त आहियो, उहा सिंध जे अंदरि उहा हिकिड़ी जेका मूवमेंट आहे उहा हितां जे सोशलिस्टनि ऐं कम्युनिस्टनि शुरू कई आहे। कंहिं हद ताईं क़ौम परस्त बि उन में मुलविस आहिनि। त बाबा जेको माण्हू जीएम साहिब जी आइडियोलॉजी सां न आहे, जेको माण्हू रसूल बख्श पलीजे सां गॾु नथो बीहे, जेको माण्हू मार्क्सिस्ट न आहे, लेनिनिस्ट न आहे, स्टालिनिस्ट न आहे, हिकिड़ा वरी टाटिस्की वारा आहिनि जेके क़ौमुनि जे वजूद जा इनकारी आहिनि, उहे सभु चवंदा जेको माण्हू असांजे मौक़ुफ़ सां हमदर्दी नथो रखे, उनजो एतिराम नथो करे, उनजी हिमायत नथो करे, उहो तरक़ी पसंदि न आहे। सो वॾो सभ खां पहिरीं त इन खे सिंध जूं जेके तरक़ी पसंदि धुरियूं आहिनि, जेके इंटेलेक्चुअल आहिनि, हक़ीक़ी इंटेलेक्चुअल जेके अपोज़िशन टू द गवर्नमेंट, हिकिड़ा त इहे आहिनि जेके हुकूमत खां मराहतूं वठी सिंधी माण्हुनि खे केॾांहुं पिया डाइवर्ट कनि, उहो तव्हां सां सभिनी खे ख़बर आहे। उनमें मीडिया जो रोल, उस्तादनि जो रोल, प्रोफेसरनि जो रोल, ऐं जेके बि सोशल वर्कर आहिनि, एनजीओस टाइप माण्हू आहिनि, उन्हनि जेको रोल प्ले कयो आहे पीपुल्स पार्टी जे हक़ में ऐं रियासत जे हक़ में, उन्हनि खे छॾे करे हिकिड़ो को सुठो रोल प्ले करण जी ज़रूरत आहे जेके हक़ीक़ी तौर ते इंटेलेक्चुअल माण्हू आहिनि। बाक़ी 2010 में जॾहिं बिटो मकान निज़ाम लागू थियो, पोइ 2012 में जॾहिं पीर साहब वॾो हिकिड़ो धरणो लॻायो इन साॻी जॻह ते, जॾहिं उन सभिनी धुरनि खे गॾाए करे उहो वॾो धरणो मैनेज कयो, त मजबूर थी पीपुल्स पार्टी खे एस्टेब्लिशमेंट खे पोइते हटणो पियो। हिते जेके तरक़ी पसंदि पाण खे सॾाइनि पिया, हिकिड़ा त बाबा आहिनि क़ौम परस्त जेके अलहदगी पसंदि, जेके पार्लियामानी सियासत में यकीन न पिया रखनि, पर उन्हनि मां बि कुझु धुरियूं पंहिंजे आइन जी, पंहिंजी नज़रियाती लाइन जी मुखालफ़त कंदे माण्हुनि जी वर्क पिया कनि। मिसाल नाला त न खणणु घुरिजनि, पर रियाज़ चांडियो जेको जीअं सिंध रहबर कमेटी जो भॻवान आहे ऐं सिंध जो बि हिकिड़ो तमामु वॾो
अॻवान आहे क़ौमी तहरीक जो, उन हिकिड़े ॾींहुं पंहिंजी सेंट्रल कमेटी जो इजलास सॾाए उनमें इहो फ़ैसिलो कयो सभिनी सां गॾिजी करे त असां पाकिस्तान जे अंदरि चूंडुनि जे निज़ाम खे तस्लीम नथा करियूं ऐं न ई इन चूंडुनि जे ज़रिए का वॾी तब्दीली अची सघे थी, छाकाणि त हू नंढियुनि क़ौमुनि जे मैंडेट खे कंहिं बि रीति क़बूल करण लाइ तयारु न आहे। उनजी प्रेस रिलीज़ हलाई वई जीअं सिंध महाज़ जे सोशल मीडिया जो जेको उन्हनि जो चैनल आहे, जेको पेज आहे, उन तां ऐं ॿिए ॾींहं ते वरी रियाज़ चांडे खे मोज़म अब्बासी, सैयद ज़ैन शाह ऐं कादर मक्सी, डॉक्टर कादर मक्सी जी इलेक्शन कैंपेन में ॾिठो वियो। सो इन तरह जी जेका गैर संजीदगी आहे उहा पाण जे सभिनी जे साम्हूं आहे। हिकिड़ा आहिनि ॿिया तरक़ी पसंद माण्हू जेके चवनि था पार्लियामानी सियासत खे हिकिड़ी टेक्टिक तौरु इस्तेमालु करणु घुरिजे, जीअं बाबा रियासत खे ॿुधाइजे त असां वटि मैंडेट बि आहे, हीअ बि आहे, असीं हीअं बि करे सघूं था, हीअं बि करे सघूं था। उन्हनि माण्हुनि हिन एॾी वॾी धांधली ते जेका सिलेक्शन थी, जेके सीटूं विकिरो कयूं वयूं अयाज़ लतीफ़ अली जो जे लफ़्ज़नि में त 12 खरबनि में ज़रदारी साहब खे ज़रदारी साहब जी सॼी इलेक्शन ख़रीद कई, उहे तरक़ी पसंद धुरियूं उन ते बिड़क ॿाहिरि कढण लाइ तयारु न आहिनि। चलो बाबा तव्हां इन शिकिल में आहियो त तव्हां पंहिंजा कैंडिडेट्स बीहारियो पीपुल्स पार्टी जे मुक़ाबले में, पर घटि में घटि तव्हां रड़ियूं त करे सघो था, रोई त सघो था, प्रेस क्लब ते त बीही सघो था। या हिन वक़्तु पूरी दुनिया जो फोकस आहे अमेरिका, यूरोपीय यूनियन, अक़वाम मुतहिदा ऐं सभु धुरियूं उहे उन्हनि खे वॾा ख़दशा आहिनि त बाबा हिते माण्हुनि खे कुचलियो वियो आहे। जेके अपोज़िशन धुरियूं आहिनि, जेके कमज़ोर सियासी धुरियूं आहिनि, उन्हनि खां इंतिख़ाबी निशान फुरिया विया, उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो, पोलिंगुनि ते माण्हुनि ते गोलियूं वसायूं वयूं, उन्हनि खे मुकमल तौर ते बाउंड कयो वियो जीअं हू पंहिंजे वोट जो हक़ीक़ी इस्तेमालु न करे सघनि। पर हिननि का बिड़क ॿाहिरि कोन कढी। आलमी धुरियूं, आलमी सहाफ़ी जेके हिते मौजूदु आहिनि उन्हनि सां कोन मिलिया। पर जेकॾहिं पीर साहब पागारी ठीकु आहे, तारीख़ी तौरु उन्हनि जा एस्टेब्लिशमेंट सां तालुक़ रहिया आहिनि, पर हू जेको कुझु भोॻे पियो, जीअं मां पंहिंजे पोएं सेशन में इहा ॻाल्हि कई त क़ौम परस्त जेके हुन सां गॾु वेठा आहिनि GDA में, या कुझु ॿिया अहिड़ियूं धुरियूं आहिनि जेके कंहिं हद ताईं सिंध दोस्त धुरियूं आहिनि, इन करे पीर साहब भोॻे पियो। जेकॾहिं पीर साहब फंक्शनल पंहिंजी साॻी ॻाल्हि करे त हुनखे सीटूं मिली वेंदियूं, उहो कोई एॾो वॾो इशू न आहे। या हू हुकूमत खां ॿाहिरि रही करे बि हुननि जी हले थी, हुननि जा एस्टेब्लिशमेंट सां तालुकात आहिनि, अहिड़ी ज़रूरत छो थी पेश अचे जो हू एस्टेब्लिशमेंट सां 2012 में बि टकराव में आया, छाकाणि त उहा ॿिटे मकानी निज़ाम वारी पॉलिसी एस्टेब्लिशमेंट जी हुई, पीपुल्स पार्टी जी त न हुई। पीपुल्स पार्टी हुन पिच ते खेॾियो थिए। ॿी ॻाल्हि, अॼु जॾहिं ही पीर साहब कयो, उन में सभिनी धुरनि खे गॾु खयो। मां इहो थो सम्झां त पीर साहब पागारो ठीकु आहे, GDA जो अहम थंब ज़रूरु आहे ऐं घणा माण्हू पीर साहब जे करे ई आया हुआ, उन जा हुर जेके आहिनि। पर जॾहिं सैयद सदरुद्दीन शाह राहिदी पीर साहब पागारे जन जे भाउ जॾहिं इहा ॻाल्हि कई त GDA में सभिनी दोस्तनि जी इज़त आहे, एहतराम आहे, सभु एहतराम जे लाइक़ आहिनि, पर फ़ैसिलो पीर साहब जो हलंदो। पर वरी जॾहिं पीर साहब जन तकरीर कई त हुननि चयो त असां JUI जमायत इस्लामी ऐं GDA जी जेका समूरी क़यादत आहे, उन्हनि सभिनी सां गॾिजी फ़ैसिलो कंदासीं, असांजा दोस्त ई फ़ैसिलो कंदा। ऐं हुन इहो इक़रार कयो त मूंखे तकरीर करण बि नथी अचे। बाक़ी तव्हां अॻे जॾहिं ॾिसंदो नुसरत सैर अब्बासी जॾहिं फंक्शनल लीग में हूंदी हुई, MPA थींदी हुई, त सिंध असेंबली में तमामु वॾो टकराव हूंदो, अपोज़िशन में हूंदी हुई। पीपुल्स पार्टी जे जेके कुझु अॻवान आहिनि, कुझु उन्हनि में त इख़लाक़ बि कोन्हे, जमहूरी रवैयो त परे जी ॻाल्हि आहे, पर ज़ाती इख़लाक़ बि कोन्हे जो हू उन औरत सां इन अंदाज़ में पेश ईंदा हुआ जो उहे क्लिप्स अञा ताईं मौजूदु आहिनि। पोइ पीर साहब खां हिन मौजूदा पीर साहब पागारे खां हिकिड़े दफ़े सवाल कयो वियो त बाबा तव्हां इन्हनि माण्हुनि खे जवाबु छो नथा ॾियो, जेके तव्हांजी पार्टी जी हिकिड़ी MP आहे, हिकिड़ी औरत आहे, तव्हां उन्हनि खे जवाबु छो नथा ॾियो। सो पीर साहब पागारे चयो दादा ही जेके माण्हू आहिनि टोटली इहे आइनी बद इख़लाक़ ऐं इहे असांजे मनसब जा ई न आहिनि जो असीं हिननि खे जवाबु ॾियूं। जेकॾहिं आउं हिननि खे जवाबु ॾींदुसि, हू माण्हू आहिनि अॻियां माण्हू जेके आहिनि बद इख़लाक़, जेकॾहिं आउं इख़लाक़ जे दायरे में बि उन्हनि खे जवाबु ॾियां ऐं उन्हनि जे तरफ़ां को बि गैर इख़लाक़ी लफ़्ज़ इस्तेमालु मुंहिंजे ख़िलाफ़ु कयो वियो त पोइ जेके मुंहिंजा हुर आहिनि उन्हनि जे रद्द अमल खे केर बि रोके न सघंदो। सो अहिड़ी पोज़ीशन आहे। अॼु जेका पीर साहब तकरीर कई, मां सम्झां थो त सफ़दर अब्बासी GDA जो सेक्रेटरी जनरल आहे ऐं तंज़ीमी मामला सॼी पार्टी लाइन सेक्रेटरी जनरल ई हलाईंदो आहे। पार्टी इजलास जेके फ़ैसिला थिया गॾियल तौर ते उन वाज़े कयो त नौशहरे में मोरे जे में असां मुर्तज़ा जतोई वारनि वटि 20 फेबरवरी ते हिकिड़ो वॾो जलसो कंदासीं, इन ई टाइप जो ॿुधाइणो हूंदो। पोइ जीअं जलसे में तब्दील अॼु ही थी वियो उहे थी वेंदो। सो ही तहरीक असांखे मुसलसल नज़र अचे पई। अयाज़ लतीफ़ अली जो बि यकीनन GDA जो हिसो आहे, मोज़म अब्बासी सभु उहे GDA जो हिसो आहिनि, फ़हमीदा मिर्ज़ा वारा, डॉक्टर ज़ुल्फ़कार मिर्ज़ा, मोहम्मद ख़ान जूणे जो, उन्हनि सभिनी हिकिड़ी सख़्तु ॻाल्हि रखी, सदरुद्दीन शाह बि रखी त बाबा तव्हां मुल्क खे केॾां पिया खणी वञो। ऐं जेकॾहिं
सिंधड़ी ते को एॾो वॾो ॾुखियो वक़्तु ईंदो त असीं माठ करे कोन वेंदासीं। ठीकु आहे, भले हुन पुठियां कहिड़ी बि ॻाल्हि हुजे कि मुफ़ाद हुजनि, ईअं त पीपुल्स पार्टी बि इस्तेमालु कंदी रही है। तो बाबा कल बांग्लादेश बना था, अब हम सिंधु देश बना देंगे, सो लिहाजा आप हमें मैंडेट दें और हमारे मैंडेट का एहतराम करें, वरना हम ये सिंधु देश बना देंगे, क्योंकि हमारे पीछे जो कुव्वतें बीच खड़ी हैं वो पता नहीं क्या कर देंगी, और वो हिंदुस्तान के साथ जीअं वो ब्लैकमेल हमेशा कंदा रहिया आहिनि। सो पीर साईं वारनि अहिड़े ई करे ब्लैकमेलिंग वारी ॻाल्हि कोन्हे कई। पीर साहब मौजूदा पीर साहब पगारो इंतहाई शरीफ़ क़िस्म जो माण्हू आहे, हुन मख़सूस लफ़्ज़ ॻाल्हाया, हुन जीडीए जी समूरी क़यादत पंहिंजी ॻाल्हि रखी, हुन आख़िर में इमरान जो मिसाल ॾिनो। अॻे हफ़ीज़ ईअं थींदो हो जो पाकिस्तान जी नेशनल असेंबली में बि जेकॾहिं पीपुल्स पार्टी सां का धुर टकराव में ईंदी त हू जीएसएन जो मिसाल ॾेई छॾींदा त बाबा जीएसएन वाले बैठे हैं पीछे। जेकॾहिं सिंध असेंबली में एमक्यूएम सां को टकराव थींदो किन मामलनि ते के बिल पेश मंज़ूर कराइणा हूंदा या बजट हूंदी, चयो वेंदो त बाबा वो जीएम सैद वाले पीछे बैठे हैं, हमें आप दीवार से लगाएंगे तो वो है ना वो जगह जो है खाली पड़ी है वो भर लेंगे। हाणे ईअं थो थिए जो सिंध जे अंदरि क़ौमी तहरीक कंहिं बि शिकिल में न आहे, मज़बूत शिकिल त परे जी ॻाल्हि आहे, पर उहा कंहिं ॻणप में बि नथी अचे जो पीर साहब पगार उन्हनि जो मिसाल ॾी आहे त बाबा तव्हां असांखे समूर सिंध पीपुल्स पार्टी खे ॾेई छॾी ऐं जीडीए खे हिकिड़ी मज़बूत जेका सिंध जे अंदरि एनटीपीपी महाज़ आहे, जेकॾहिं उन्हनि खे तव्हां दीवार सां लॻाईंदा त पोइ ही वेठा आहिनि जीएसएन वारा ऐं उहे असांखे बि चवनि था, लाज़मी तौर ते असां ते उन्हनि जो बि प्रेशर आहे, ईअं न थिए त मुल्क जूं हालतूं के ॿिए पासे वञनि। इन करे मजबूर थी पीर साहब पगारे खे इमरान ख़ान जो नालो वठणो पियो। उन्हनि पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में बि इहा ॻाल्हि कई, अॼु बि इहा ॻाल्हि कई त बाबा फ़ौज खे ऐं जजनि खे अलाह हिदायत ॾे, हुननि पंहिंजी पूरी ताक़त जे ज़रिए रियासती मशीनरी जे ज़रिए इमरान खे कुचलण जी कोशिशि कई, पर जेके नवां वोटर्स हुआ, जेके यूथ हुई, उहे ॿाहिरि निकिरी आया, उन्हनि 2-3 करोड़ वोट ॾेई इमरान खे ऐं पहिरियों दफ़ो तारीख़ में इंडिपेंडेंट हैसियत में एतिरा उम्मीदवार खटे आया। सो इहो ई पीर साहब चयो त हालतूं ॿिए तरफ़ वञनि पियूं, थी सघे थो त फ़ौज सभिनी खे आज़माए चुकी आहे ऐं हाणे या त एमरजेंसी नाफ़िज़ थिए ऐं या थी सघे थो त मार्शला नाफ़िज़ थिए। ऐं हुन मुकमल इहो ई चयो त बाबा हू पंहिंजी एॾी वॾी का ॻाल्हि कोन रखंदो ऐं न ई हू को ज़रदारी साहब खे या बिलावल खे को डायरेक्ट अटैक कंदो। हुनजी पार्टी जी समूरी क़यादत ॻाल्हि रखी ऐं हुननि एस्टेब्लिशमेंट खे चयो त बाबा हीउ समूरो मामिलो तव्हां कयो आहे। जीअं पीर साहब चयो त बाबा इलेक्शन खां अॻु में दोस्तनि जो इहो त वर्क कजे, कॉर्नर गजाणियूं कजनि, जलसा कजनि। पीर साहब चयो त मूंखे अॻु में ई मालूम हो, 3 महीना अॻु नतीजा तय थी चुका हुआ, इन करे उहो फुज़ूल हो। ऐं हुन चयो त मुंहिंजी सियासत सां इन करे तमामु घटि थी लॻे जो रुॻो पाकिस्तान जे अंदरि जेका सियासत आहे उहा ठगी ते पई थिए, जंहिंमें रुॻो कूड़ आहे। ऐं आउं जंहिं मनसब ते वेठो आहियां, आउं वेठो सियासत में रुॻो कूड़ ॻाल्हायां, छाकाणि त पाकिस्तान जे अंदरि जेको घणो कूड़ ॻाल्हाए, जेको घणी ठगी करे, उहो ई बहितरीन सियासतदान थी सघे थो। सो मुंहिंजी नज़र में असांजा जेके दोस्त आहिनि, हिकिड़ा त चवनि पिया त पीर साहब पगारो निकिरी करे छावणियुनि ते हमला करे सूर्या भाषा जो रूप अख्तियार करे मक्खी ॿेले में वञी हुनजा हुर ऐं एंटी पाकिस्तान का मुंहुं मिटल आहिनि। बाबा हिकु ॻोठनि में चवंदा आहिनि त हिकु रेक कांडिया ॿी रख घणी, त बाबा असांखे हीउ बि पसंदि कोन्हे, हीउ बि पसंदि कोन्हे। असीं क़ौमी तहरीक यानी तारीख़ जी इंतिहाई कमज़ोर तरीन शिकिल में आहे हिन वक़्तु। ऑर्गेनाइज़ेशन त परे रही, ठीकु आहे, नज़रियाती तौर तव्हां असां सभु माण्हू साईं जीएम साहिब जी फ़िक्र सां लाॻापियल आहियूं, पर उन में हिकु ऑर्गेनाइज़ेशन न आहे, वेल ऑर्गेनाइज़्ड का बि शइ न आहे, हुरनि जी भेट में बि न आहे जहिड़ो उन्हनि नज़्म ज़ब्त जो मुज़ाहिरो कयो। सो असां वेठा फरमाइशूं कयूं त पीर साहब असांजी लाइन ते हले, असां पीर साहब खे हिकिड़ी लाइन कढी ॾियूं ऐं पीर साहब उन ते हले। हिकिड़ा कम्युनिस्ट चवनि पिया त बाबा पीर साहब असांजी लाइन ते हले ऐं बसि सिंध में सोशलिस्ट इनकलाब बर्पा करे, या वरी क़ौम परस्त पीर साहब सां वेठा आहिनि, उहे रुजत परस्त आहिनि। त बाबा तव्हां भला लेनिन जी ॻाल्हि ते अमल कयो, तव्हां अची क़ौमी तहरीक जी सरवाणी कयो, छाकाणि त सोशलिस्टनि जो ऐं कम्युनिस्टनि जो इहो ऐन फ़र्ज़ु आहे त बैठकियतुनि जे अंदरि जबरी अलहाक जे अंदरि या जेके बि इस्टेब्लिशमेंट आहे, जेका ताक़तवर धुर आहे, सोशलिस्ट तहरीक, सोशलिस्ट अॻवान अची उन्हनि जी अॻवानी कनि, अवाम खे दग अता कनि, अवाम जी का रहनुमाई कनि। तव्हां पाण वेठा आहियो, माण्हुनि खे वेठा चओ त बाबा हीअं थींदो, हीअं थींदो, हीअं थींदो। पीर साहब क्लियर ॻाल्हि कई त इलेक्शन खपी चुकी आहे, असां उन जे ख़िलाफ़ हिकिड़ी तहरीक हलाईंदासीं, माण्हुनि खे हलफ़ खणणु कोन ॾींदासीं ऐं सफ़्तर अब्बासी उन जी ॻाल्हि जी मुकमल ताईद कई ऐं हुननि हिकिड़ो रोड मैप ॾिनो त नौशहरे में ऐं पोइ कराची में जॾहिं हलफ़ बरदारी थींदी त असां उते पहुची लखनि जी तादाद में माण्हू गॾु करे ऐं उन्हनि खे हलफ़ खणणु न ॾींदासीं। सो हू पंहिंजे मौक़ुफ़ ते बीठा आहिनि। ईअं कोन्हे जीअं 6 जून ते थियो 2 लख माण्हू BBC जी ऐं ॿियनि जी रिपोर्ट हुई त 2 लख माण्हू बैरिया टाउन वटि अची गॾु थिया हुआ
जेके सिंध जी मोहबत में आया हुआ, ज़ुल्म ऐं जबर ॾिसी उते गॾु थिया हुआ, पर उते 2000 त छॾियो पर 200 वॉलंटियर्स बि न हुआ जेके नज़्म ज़ब्त बरक़रार रखी सघनि। सो पीर साहब वटि 20,000 हुर फोर्स हुई, जंहिं 3 SSP उते तैनात कया विया, पर होरनि उन्हनि खे बि स्टेज ॾांहुं न वधणु ॾिनो। 2000 पुलिस एहलकार हुआ, स्पेशल कमांडोज़ हुआ, उन्हनि खे होॾां न वधणु ॾिनो वियो ऐं हुर फोर्स पाण उहे समूरा मामला सिक्योरिटी जा संभालिया। एम्बुलेंस खे रस्तो ॾिनो वियो, शादी बारात हुयूं जेके उन्हनि खे रस्तो ॾिनो वियो, बुज़ुर्गनि खे मासूम ॿारनि खे रस्तो ॾिनो वियो। 1 वॻे ताईं रोड खुलियल हो ऐं पोइ जॾहिं पीर साहब पघारो आयो त 2-3 कलाकनि लाइ उन रोड खे ब्लॉक कयो वियो ऐं पोइ उन जेको मुतबादिल कोटड़ी वारे पासे ॾांहुं हो। सो असां पंहिंजी ख़्वाहिशनि खे छॾे हुननि जेका पंहिंजी ॻाल्हि रखी पीर साहब वारनि, उन्हनि हुन ते अमल करे ॾेखारियो आहे ऐं उन तां पोइ हिते न आहे नटिया। बाक़ी इस्टेब्लिशमेंट मुखालिफ़ उन्हनि जो ही सिधी ॻाल्हि हुई त पीपुल्स पार्टी जे ख़िलाफ़ कोन हो, जन ही इलेक्शन विकिरो कई उन्हनि जे ख़िलाफ़ ऐं उन्हनि हू शानदार अंदाज़ में करे ॾेखारी। जी मंसूर, तव्हां डिसिप्लिन जी ॻाल्हि कई, ही जेके फेसबुक ते पोस्टूं कंदड़ छोकिरा आहिनि चंद, जंहिंखे तव्हां क़ौमी तहरीक कोठियो या जेको बि कोठियो, उन्हनि वटि त पार्टी स्ट्रक्चर ई कोन्हे। जॾहिं पार्टी स्ट्रक्चर हूंदो त हुन में डिसिप्लिन जी ॻाल्हि ईंदी। बाक़ी जेको हुरनि जो डिसिप्लिन आहे उहो तव्हांजी जेके फ़ौज जी ॻाल्हि नथो करां, पर फ़ौज खां हेठि जेके बि सिविलियन इदारा आहिनि, पुलिस थी वई, ट्रैफिक पुलिस थी वई या ॿिया जेके इदारा तव्हांखे नज़र अचंदा, उन्हनि खां इंतिहाई घणो वेल डिसिप्लिन्ड हुया उहे। पुलिस शयुनि खे मैनेज न पई करे सघे, पुलिस एॾनि माण्हुनि खे मैनेज न करे सघिया। तव्हां ॾिठो हूंदो पीपल्स पार्टी जा जलसा थियंदा, केॾी बदनज़मी थिए थी। अॼु तव्हांखे हिकिड़ी न्यूज़ बि तव्हांखे न मिलंदी बदनज़मी जी। तो सो इहा एॾा वॾा इहे वेल डिसिप्लिन्ड आहिनि। ऐं तव्हां माण्हुनि खे ॾिसंदो न, असां वटि त उहे असांजा पाड़ेसरी आहिनि, पर तव्हां माण्हुनि खे ॾिसंदो त मुछूं वॾियूं, ॾाढ़ी, माना हिकिड़ा सिंपल माण्हू, पर तव्हां हुननि जो डिसिप्लिन ॾिसंदो का, माना रियली का इन में हैरान थियण जी ॻाल्हि न आहे, इन में शयूं सिखण जी ॻाल्हि आहे त हिकिड़ी रूहानी गादी जा माण्हू एॾा डिसिप्लिन आहिनि, एॾा पंहिंजे क़ाइद जे हिकिड़ी चयल जुमिले ते जेको आहे उहो अमल कनि था। ऐं हिते त पूरियूं जो पूरियूं तंज़ीमूं आहिनि जेके छुड़वागी जो शिकार आहिनि। ख़ैर इहो पंहिंजो बहस न आहे। पंहिंजो तोखां मुंहिंजो आख़िरी सुवाल आहे मंसूर, उहो इहा त पीर साहब जी तकरीर ते इलाही घणी तनक़ीद कई पई वञे त हू फ़ौज जे मुखालिफ़ छो कोन हुई, या हू जिन इलेक्शन खे मैनेज कई उन्हनि जे मुखालिफ़ छो कोन हुई। रुगो इमरान ख़ान जी मोहबत या उन्हनि जो जेको आहे उहो इज़हार कयो वियो ऐं फ़ौज सां मोहबत जो इज़हार कयो वियो। सो एग्ज़ैक्टली ॿुधायो त माना धरणो कंहिंजे ख़िलाफ़ हो, छो हो ऐं हाणे छा थींदो? अदा हाफ़िज़, मां हाणे ई ॻाल्हि करे आयुसि त असांजा माण्हू अजायो पंहिंजी जेके उन जूं ज़ाती ख़्वाहिशूं आहिनि उहे ॿियनि में ॾिसनि था। यानी जेको कमु उन्हनि खे पाण खे करणु घुरिजे, मूंखे जेको कमु पाण खे करणु घुरिजे, यानी मूंखे घर में का शइ खाइण में वणे थी त मां अम्मा खे न चवां ऐं उमेद रखां त पाड़े मां को उहा शइ मोकिले ऐं मां खावां ऐं मुंहिंजो ढव थिए, मुंहिंजी जेका मुंहिंजी ख़्वाहिश आहे उहा पूरी थिए, त सो इहो मुमकिन न आहे। सो मुंहिंजी जेका दिलि कंदी उहा मूं पाण खे करणु घुरिजे। सो असां क़ौमी तहरीक पाण कमज़ोर आहे, असीं उन नहज ते ई न आहियूं पहुची सघिया। हिकु त असां पार्लियामानी सियासत जी मुखालफ़त पिया कयूं मुकमल तौर ते, जेका क़ौमी तहरीक आहे, त बाबा असां हिन में यकीन ई नथा रखूं। पर भला जेका पीपुल्स पार्टी जे ख़िलाफ़ का अपोज़िशन जेकॾहिं जुड़े बि अथी त असां उन जी मुखालफ़त छो कयूं? मिसाल दोस्त असांजूं पोस्टूं था रखनि, असांजा दोस्त त बाबा हीअ बि ग़लति आहे, हीअ रुजत परस्त आहिनि, हीअ पीर आहिनि, हीअ मुला आहिनि। त बाबा पीपुल्स पार्टी में भला केरु वेठा आहिनि? उहे वॾेरा कहिड़ा तरक़ी पसंद आहिनि जेके अंग्रेज़नि जा पठू हुआ, जिन खे लक़ब मिलिया सर जा, खान बहादुर जा, नवाबनि जा, उहे केरु आहिनि? उहे सभु जेके पीपुल्स पार्टी में वेठा आहिनि उहे बि वॾेरा ई आहिनि, उहे बि पीर आहिनि, उहे सभु सिंध त ईअं सम्झो त सैयदनि जे हवाले कई वई आहे हिकिड़ी प्लानिंग तहत। एतिरा सैयद त सऊदी अरब में बि न आहिनि, समूरे अरब मुल्कनि में कोन्हनि, ईरान में न आहिनि। हिते ई ख़बर न आहे त उहे केॾां आया, उन्हनि जी जात थियणु घुरिजे। सो असां पंहिंजे लेखे असांजी जेका ख़्वाहिश आहे उहा ॿियनि ते पिया मड़ियूं। बाबा पीर साहब त अहिड़ी ॻाल्हि ई न कई त आउं को मुल्क टोड़ींदुसि सुभाणे निकिरी करे, या आउं फ़ौज जे ख़िलाफ़ वॾे हुरनि खे हुकुम ॾींदुसि त तव्हां गोरिला मूवमेंट शुरू कयो। हुन हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस में ॻाल्हि कई त बाबा इलेक्शन विकिजी चुकी आहे ऐं असां सिंध जे अंदरि इन शइ खे हलणु न ॾींदासीं। तव्हां पोयनि 15 सालनि में जेका पीपुल्स पार्टी जी कारकर्दगी आहे, इहो मुमकिन ई न आहे त पीपुल्स पार्टी सिंध मां स्वीप करे सघे। क्लीन स्वीप पीपुल्स पार्टी कहिड़े बुनियादनि ते कयो आहे? MQM खे तव्हां उन इहा बि ॻाल्हि कई त MQM खे तव्हां जिन बुनियादनि ते खटायो आहे उहा ॻाल्हि सम्झ में अचे थी, छाकाणि त उहे NTPP न पर NTPTI आहे। ऐं हिन वक़्तु इस्टेब्लिशमेंट सां PTI जा तालुकात ख़राब आहिनि, इन करे तव्हां उन्हनि खे पिया खटायो। सो हालतूं इहे आहिनि, असां पंहिंजे लेखे वेठा उमेदूं रखूं। बाक़ी हाणे असांजा हिकिड़ा वरी ॿिया दोस्त आहिनि, उहे चवनि था त बाबा मिसाल जेकॾहिं इसराइल ते हमिलो थिए थो त हमास सरबराह निमाज़ छो पढ़ी?
अब आप पीर साहब ई धाणो लगायो ते नमाज़ छो पढ़ी? अड़े बाबा हिकिड़ी मजमूई हिकिड़ी क़ौम आहे उन जे मज़हब खे हू तव्हां चंद आङुरियुनि ते ॻणण जेतिरा माण्हू जेके आहियो उन्हनि जे करे हू उन्हनि जे मज़हब जो त इनकार न कंदो ऐं हुननि जी गादी बीठी ई मज़हबी बुनियादनि ते आहे उन्हनि जो त इनकार न कंदो। मिसाल असां चंद माण्हू हिते वेही चऊं त पीर साहब खे निमाज़ न पढ़णु घुरिजे, छा उहो अमल कंदो छा? या असां कम्युनिस्टनि खे चऊं त बाबा तव्हां हाणे मथां रमज़ान अचे पियो ऐं तव्हां रोज़ा रखो ऐं निमाज़ पढ़ो, छा उहे रखंदा? हर माण्हू जो मज़हब उन्हनि माण्हुनि जो ज़ाती मामिलो आहे। जेकॾहिं तव्हां सियासत में उन्हनि खे खणी ईंदव त पोइ मामला दुरुस्त न रहंदा। अॼु असांजे कुझु कम्युनिस्ट दोस्तनि पोस्टूं बि रखियूं क़ौम परस्तनि से तंज़ कंदे त बाबा अॼु क़ौम परस्त पीर साहब जे पुठियां बीह ऐं नमाज़ पढ़ंदा। अड़े बाबा नमाज़ जेकॾहिं हिकिड़ी मजमूई क़ौम खे ख़ुशि करण लाइ जेकॾहिं को माण्हू, को दरियो माण्हू, को काफ़र माण्हू, को यहूदी माण्हू, को हिंदू माण्हू जेकॾहिं निमाज़ पढ़े थो त हिन में कहिड़ी ख़राबु ॻाल्हि आहे? मिसाल जे तौर ते हाणे कल्ह गॾियल अरब इमारात में यूएई में वॾे मंदर जो इफ़्तिताह थियो, मोदी खे घुरायो वियो ऐं हिन में कहिड़ी ख़राबु ॻाल्हि आहे? हालांकि यूएई में या अरब मुल्कनि में त हिंदू आहिनि ई कोन, पर उते हुनजो इफ़्तिताह कयो वियो छाकाणि त हुननि जा हिकिड़ा तारीख़ी हिंदुस्तान सां लाॻापा आहिनि। या हाणे मैक्रोन जॾहिं आयो, राम मंदर जो इफ़्तिताह थियो, उन खां पोइ मैक्रोन आयो, उनखे राम मंदरु आंदो वियो। उन खां अॻु में ऋषि सुनक आयो, हालांकि हू बर्तानिया जो प्राइम मिनिस्टर आहे, पर अञा ताईं हू मज़हबी माण्हू आहे, हू हिंदुत्व जो माण्हू आहे, हिंदू मज़हब सां हुनजी तमामु घणी दिलचस्पी आहे, हिकिड़ो लाॻापो आहे, उहो आयो त उते वियो। इहा का ख़राबु ॻाल्हि न आहे त तव्हां हिकिड़ी मजमूई क़ौम आहे उनजे अंदरि 95% माण्हू जेके आहिनि उहे मज़हब सां आहिनि ऐं तव्हां उन्हनि जे मज़हब जो ईअं इनकार कयो, माण्हुनि खे वेठा सोशल मीडिया ते ॿुधायो त बाबा ही मज़हबी मूवमेंट आहे या हीअं आहे हीअं आहे। बाबा दुनिया में मज़हबी माण्हू न आहिनि विड़िया छा? सूर्या बादशाह कहिड़ो जंहिंखे तव्हां हीरो था पंहिंजो चओ? उमर उल मुख़्तार खां वेंदे ताज मोहम्मद अमरोटी वारा ऐं उबैदुल्ला वारा, उबैदुल्ला सिंधी वारा, ही टोटल माण्हू मज़हबी माण्हू आहे। अॼु बि दुनिया जे अंदरि मज़हबी माण्हू पंहिंजे वतन खे, पंहिंजे माण्हुनि खे प्रोटेक्ट पिया कनि। इहा का आम ॻाल्हि न आहे त सिर्फ़ु माना असां 4 ॼणा जेकॾहिं तरक़ी पसंदि आहियूं त समूरी क़ौम खे तरक़ी पसंदि बणाइणो आहे, इहो मुमकिन ई न आहे। रूस जे अंदरि करोड़नि जे तादाद में आबादी हुई जॾहिं बाल्शिक इनकलाब आयो, ठीकु आहे, उते लेनिन सां गॾु टोटली 90,000 माण्हू हुआ। हाणे उहे सभु माण्हू लेनिन जहिड़ा त न हूंदा, टोटली आङुरियुनि ते ॻणण जहिड़ा 5 खां 8 माण्हू हुआ लेनिन जा साथी जेके हुआ, स्टालिन वारा, टाटिस्की वारा, सुर्दलोफ वारा, पाडवेस्की वारा, उहे चंद माण्हू हिकिड़ा हुआ जेके लेनिन सां गॾु हुआ, जन अवाम खे हिकिड़ो रुख ॾिनो त बाबा तव्हां हीअं वञो ऐं हिन नमूने सां इनकलाब ईंदो। बाक़ी ईअं कोन्हे त अॼु जेके मार्क्सिज़म सां गॾु बीठल आहिनि या जेके मज़दूर ऐं हारी आहिनि सभु को लेनिन जे पाए जा के ॾाहा हूंदा ऐं एॾा वॾा नज़रियाती हूंदा। सो माण्हुनि जा जिते मुफ़ाद आहिनि उहे उते बीहंदा। बाक़ी पीर साहब पंहिंजी हिकिड़ी क्लियर लाइन ॾिनी, हुननि सां गॾु सियासी माण्हू बि आहिनि। हू जेकॾहिं पंहिंजे मज़हबी माण्हुनि खे जेके हुनजा रूहानी अक़ीदतमंद आहिनि, जेकॾहिं उनखे हू सियासी मूवमेंट में आणे थो ऐं उनखे सियासी शऊर ॾिए थो त इहा का ख़राबु ॻाल्हि न आहे, सुठी ॻाल्हि आहे। जीअं बिटे मकानी निज़ाम में हू पंहिंजे हुरनि खे हुन इस्तेमालु कयो हिकिड़े सियासी मसइले में ऐं हुरनि उहो कमु करे ॾेखारियो। अॼु जीअं हुन कयो, जॾहिं 2012 वारो धाणो, उन वक़्तु एतिरो शऊर कोन हो, माण्हुनि खे ख़बर ई कोन्हे त छो आया आहियूं, बसि उन्हनि चयो त असांखे पंहिंजे मुर्शिद जो हुकुम थियो आहे। पर अॼु औरतुनि जो बि वॾो तादाद हिन में शामिल हो ऐं सभिनी खे, ॿार खां वेंदे ॿुढे ताईं सभिनी खे इहो मालूम हो त धांधली थी आहे ऐं असीं धांधली जे ख़िलाफ़ आया आहियूं। ऐं उन्हनि सभिनी खे ख़बर हुई त इहा धांधली कंहिं धुरिन कई आहे, इन करे उन्हनि मां कंहिं वासिफ ज़रदारी जो या बिलावल जो नालो ई न वरितो, छाकाणि त उहे जेके नामालूम आहिनि उहे सभिनी खे मालूम आहिनि त इहा धांधली कंहिं कई आहे जंहिंजो पीर साहब खुलियाम नालो वरितो। बाक़ी नंढा माण्हू नालो कोन था वठनि। सो पीर साहब पंहिंजी क्लियर लाइन ॾिनी, हू पंहिंजे रूहानी पोइ लॻनि खे हिकिड़े सियासी तहरुक में आणे पियो, जंहिं करे सियासी जेको वायुमंडल आहे उहो सिंध जो तेज़ी सां तब्दील थिए पियो, माण्हू बाशऊर थियनि पिया। हिकु न हिकु ॾींहुं यकीनन जॾहिं क़ौमी तहरीक सगारी थींदी, मज़बूत थींदी, तॾहिं उहे माण्हू उन सां जुड़ंदा ऐं पोइ को हक़ीक़ी इनकलाब बर्पा थी सघे थो। बाक़ी पीर साईं जे भाउ सदरुद्दीन शाह राशिदी चयो त अॻिले हफ़्ते का ख़ुशख़बरी तव्हांखे मिलंदी। हाणे उहा ख़ुशख़बरी कहिड़ी हूंदी? लाज़मी तौर ते एस्टेब्लिशमेंट जा माण्हू उन्हनि सां राब्ते में हूंदा ऐं मोरे वारो जलसो 20 तारीख़ ते आहे, उन ते बि पाण उनखे बि ॾिसंदासीं ऐं उते कहिड़े क़िस्म जी ॻाल्हि रखिजे थी ऐं उन में माण्हू हिते त पीर साहब मौजूदु हो, मुमकिन आहे उते पीर साहब जन पाण मौजूदु न हुजनि, उते ॾिसबी त अवाम जी शिरकत केतिरी आहे ऐं उन मां ई हक़ीक़ी तौर ते मालूम थी सघंदो त वाकई माण्हू पीपुल्स पार्टी जी मुखालफ़त में हिते जमा थियनि था या पीर साहब जो दीदार करण आया हुआ, जीअं माण्हुनि जी फेसबुक ते हिकिड़ी तनक़ीद थींदी रहे थी। सो पाण उन ते उन वक़्तु ई तय कबो, हालतुनि खां अॻु में, वक़्त खां अॻु में का शइ चवणु मुमकिन न आहे। जी ठीक है मंसूर, आऊं पंहिंजो फाइनल नोट ॾियां पोइ पाण इहे ख़तमु था कयूं। जॉन एक्टन जो आई थिंक हिकिड़ो फेमस कॉल है, हुन चयो त पावर करप्ट्स
एंड एब्सोल्यूट पावर करप्ट्स एब्सोल्युटली। सो जेको सिंध में एब्सोल्यूट हुकूमत आहे गुज़िरियल 15 सालनि खां, उन एब्सोल्युटली पूरे सिंध खे करप्ट करे छॾियो आहे, छाकाणि त उन जी का मज़बूत अपोज़िशन कोन हुई। असां पॉलिटिकल साइंस में पढ़ंदा आहियूं त अपोज़िशन जेका आहे न, शेडो गवर्नमेंट हूंदी आहे। उहो गवर्नमेंट जी पॉलिसीज़ खे ते असरअंदाज़ थींदी आहे, उहो पीपल फ्रेंडली हूंदी आहे। त हिकिड़ी हिन धरणे ते तनक़ीद करण वारनि खे इहो बि सोचणु घुरिजे त ठीकु आहे, पीपल्स पार्टी जी हुकूमत हुजे, कि उनखे मैंडेट मिलियो आहे, असां चऊं था बाबा हुकूमत हुजे, पर अपोज़िशन बि त हुजे न। विदाउट अपोज़िशन कहिड़ी हुकूमत? सो उन अपोज़िशन जी इज़त करणु घुरिजे। ऐं हमेशह खां जेके बि इंटेलेक्चुअल रहिया आहिनि, जेके बि शऊर याफ़्ता रहिया आहिनि, मिसाल जे तौर ते पाण न तूं पागारे साहब जो मुरीद आहीं, न आउं पागारे साहब जो मुरीद आहियां, ठीकु है, पर अख़लाक़ी तौर ते जेके बि माण्हू समाज में शऊर रखंदड़ हूंदा आहिनि, उहे अपोज़िशन सां गॾु बीहंदा आहिनि, उहे कॾहिं बि हुकूमत सां गॾु कोन बीहंदा आहिनि। हिकिड़े शऊर रखंदड़ माण्हू खे तव्हां हुकूमत सां गॾु ॾिसंदो ई कोन। उहो जेकॾहिं हुकूमत कंहिं बि पार्टी जी ईंदी त उते जेको आहे उहो माना उन जी मुखालफ़त कंदो, ठीकु है। सो उहो मुखालफ़त भले तव्हां न बि करियो पंहिंजे ज़ाती मक़सदनि जे लाइ, पर अपोज़िशन ते तनक़ीद न करणु घुरिजे, एट एनी कॉस्ट न करणु घुरिजे। सो इहा ॻाल्हि तव्हां पंहिंजो फाइनल नोट रखो, ऐं पोइ इंशाल्लाह जेको मोरे वारो धरणो थींदो, उन मां जेके डेवलपमेंट्स थींदियूं उहो बि असां आणींदा रहंदासीं। इंडस्ट्रियल खे सपोर्ट करियो। असां अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं आणूं था, तव्हांजी सपोर्ट सां ई सिलसिलो अॻिते वधे सघे थो, ऐं नयूं शयूं जेके आहिनि असां शामिल करे सघूं था। सो मंसूर वटि हलूं था ऐं उनखे चवंदा भले पंहिंजे फाइनल नोट सां इख़्तिताम करे सेशन खे। बस हिते फाइनल नोट मुंहिंजो इहो आहे त हिते गवर्नमेंट बि आहे त अपोज़िशन बि उहा ई आहे। जेके माण्हू गवर्नमेंट में आहिनि उहे ई अपोज़िशन में आहिनि। हिकिड़ी शानदार क़िस्म जी अपोज़िशन ठाही वई आहे, जेका हरू भरू पीपुल्स पार्टी खे तरक़ी पसंदि ऐं ॿियनि खे रुजत परस्त डिक्लेयर करण में रुधल आहे। सो मुंहिंजो एतिरो ई आख़िरी नोट आहे। इहा अपोज़िशन इहा आहे जो शहबाज शरीफ़ जी हुकूमत में राजा रियाज़ जेको अपोज़िशन लीडर हो, सो हीअ असांजा अदीब इहो अपोज़िशन वारो किरदारु अदा कनि पिया। सो ठीकु है, थैंक यू सो मच एवरीवन, वरी मिलंदासीं इंशाल्लाह। महिरबानी।